बोलो शेरावाली मैया की जय, बोलो सियावर रामचंद्र की जय। मरुत्संघानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। ॐ मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चार। श्री तुलसीदास के पद कमल बारंबार मनावँव। गुण गावँव सिया राम के, श्री हनुमत होहु सहाय। शंकर प्रिय सम देहु शिव, जोगी सम मन दास। तैं नर करही कलप भरी, घोर नरक मोहि बास। बोले राजा रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, सभापति तुलसीदास महाराज की जय। पावन धराधाम ग्राम झारा के डीहडोंगर समस्त देवी देवता, यहाँ पर उपस्थित समस्त सत्संग प्रेमी, माता पिता, सियान सुजान, नौजवान, विद्वान, बुद्धिमान, आदरणीय साउंड सर्विस वाले भैया और कौशल्या भंडार में सहयोग करइया समस्त रंधइया, पसइया, पोरसइया, बंटइया और हमर आदरणीय पूजनीय गुरुदेव, मंच संचालक महोदय श्रीमान भागवत नायक जी, आप सभी के श्री चरण कमल म जय हनुमान मानस परिवार, ग्राम सेंदर, विकास खंड फिंगेश्वर, जिला गरियाबंद के ये नान्हे नान्हे अबोध लइका मन के डहर ले सादर प्रणाम हे। वइसे तो आप सबो झन राम कथा से भली भांति परिचित हव, है ना? कहीं न कहीं, किसी न किसी माध्यम से आप सबो झन ला निरंतर ही ये राम कथा के, सत्संग के लाभ मिलते रहिथे, है ना? सबो झन जानत हो, राम कथा से अनजान नहीं हो, है ना? और ना ही मोर में ओतका योग्यता हे, मोर में ओतका अवकाश नहीं हे कि आप मन ला विस्तार पूर्वक प्रभु श्री रामचंद्र जी के कथा ला वर्णन कर सकंव। काबर, ना तो मैं पढ़े लिखे हंव, ना मैं बुद्धिमान हंव, ना तो मैं ज्ञानी हंव। मैं तो वही बात ला आप सबके बीच में रखे के प्रयास करहूं, जेन ला आपे जइसे बुजुर्ग सियान मन गोठियाए रहिथे। आपे जइसे बुजुर्ग सियान मन के श्रीमुख से सुने हव, कोनो संत के मुख से सुने हव, बस इच बात ला आप सबके बीच में रखे के प्रयास करिहूं, है ना? वइसे तो रामचरित मानस ये काकर कहानी आय, एला आप सबो झन जानत हव, है ना? नोनी मन, आप मन से विशेष, है ना? वो मोबाइल देखत हो ना, तो मोबाइल में ध्यान मत दो। और हमर एक ही मात्र उद्देश्य लेके चलथन कि युवा पीढ़ी आज बहुत पीछे जावत हे, अज्ञानता की ओर ढकलावत हे। कारण का हे जानथव? सब झन ज्यादा बुद्धिमान हो गए हे, ज्यादा पढ़ लिख डरे हे, अउ कुछ कारण नहीं हे। अउ कितना हे गा? सब झन ला देख ले, अपन आप ला सब होशियार समझने वाला ज्यादा हे, है नहीं? हाँ, तेकर सेती मैं बार-बार कथंव, विशेष ध्यान का, है ना? राम कथा सुने बर बैठे हो तो राम कथा में ध्यान नहीं है तो काय मतलब? कोनो मतलब हे गा? है? ना तो तोर राम कथा सुनई सार्थक हे, हेबे का? बता ना भाई, है नी? इहाँ बढ़िया बढ़िया बात सुने हो, है नी? कहाँ गे रहेन गा? रामायण सुने बर। अउ घर में जाके मनमाने सास बहू कोनो झगरा होथे तब वो सार्थक हे का? बता त भला, है? नहीं है ना? हाँ, बस इहिच बात हे। मैं कथों ना, बने जोरदार हा ध्यान लगा के सुन। अब सुनेच भर मत, सुन के गुन, अब विचार कर, है ना? काबर ये रामचरित मानस हे तौन अपन जीवन में उतारे के, अनुसरण करे के आय, है नी? भाई ध्यान लगा के नहीं सुनबो, एती ओती ध्यान ला भटकाबो, त काय मतलब भाई? भाई आप मन अतेक बड़े धर्म मंच सजाए हो, फोकट में सजे हे का? पैसा लगे नहीं? हैं? दुन्नी लागे हे, है नी? हमन आहन त फोकट में, हमन हा, है नी? सही बात हे नी? तो भाई अतेक बड़ा धर्म मंच सजा हो, आप मन के खून पसीना के कमाई लगे हे एमा, अब आपे मन हा ध्यान नहीं देहू, तब काय मतलब हे? है नी? भाई, किसान हा किसानी करथे, तब अपन खेत में पानी पलोथे, तब कइसे करथे? मुही मन ला खुला राख दे रथे, मानथे नहीं? हाँ, खुला राख दे तब कइसे होही? सब पानी हा बोहा जाही, कोई मतलब के नहीं हे, है नी? अर्थात न तो तोर किसानी रिजल्ट ठीक नहीं आय, कहाँ हे फसल, कहाँ अच्छा होही गा, सब पानी बोहा गे। बस वइसने तो आय, है नी? ये का चीज हे? ये दूनों कान हे, ये दू ठक मुही हे। ता एक मुही ना, ये सत्संग रूपी पानी हा अइसे पलत हे ना, त ये मुही ला ठांस के बांध दे, तब कहीं सार्थकता हे, है ना? आवो, प्रभु श्री रामचंद्र जी के पावन आरती हे ना भैया? आओ। और आप सबो झन से निवेदन, अपन जगह में, अपन अपन जगह में खड़ा होकर के, है ना, सबो झन ला आरती में सम्मिलित होना हे। और ये जगह में आ हन, तेला सार्थकता बनाना हे। बोल सियावर रामचंद्र की जय।